केला ओ शांते अरे जदी ताको एते अविश्वास होची तोर से झियो कहूची तू ताको छाड़ पत्र दे दे तू कोनती तो भलिया केते गंडा ताको मिलिबे ताको गंडा मिलिबे हां ताको पछरे मते केते पण मिलिबे कहलु ताले कहलु कहू सुनो हेलो मते की जुटिबे नाही बजारे खोजिले हजारे माई हेलो मते की जुटिबे नाही बजारे खोजिले हजारे माई केते बजारी हु अना दुहिलो आलो तोरी छिंडा नेबु केई पण केई गंडालो आलो तोरी छिंडा हेलो झियो हां शांते तू कहलु एते केते गंडा मते मिलिबे बोली जे से कहला या भलिया केते पण मते मिलिबे केही मिलिबेनी किछि भी मिलिबेनी कहलु ताले कहलु अरे छाड़िया तो इच्छा सुखे 6 मास के पड़ी जोड़ी भी ठीके मुत रही विधियर पाखरे केही नाही ताहार से तो करिब बळार हार रे केही नाही ताहार ओत केला अरे तोरा गोटे सान भाई अछि की हां शांति से ता पाकु आउजिलानी तेनु तोठू मन कमई देलानी हो ये तो आउजिले कोन हबो ये ता इच्छा नाही ये खाली बाध्य जेई ता फेर आबुडा पडु कहलु ताले कहलु कहू सुनो आलो जना गला एते बेले पड़ी तू गलुनी तार कबले से तो राजी हेबो बळे बळे लो नुहे भाई बंटरा खाली लागी बटना ओटरा लो नुहे भाई बंटरा अरे कहूथा तुंड संभाड़ी रंग टह टह पोड़ा मारी ताकू किए न पिंधिब तोड़ी रे अरे बजार झाड़ू केते जोड़ी कहू याड़ू साड़ू रे अरे बजार झाड़ू आलो जाचिबे ग्रहणा साड़ी बाउरी कंडरा पठाण हारी हारी जाकू राजी हेबु बांध जोड़िलो उड़ी पीले पानी ब्रह्मा शिव न पारंती जानिलो बुड़ी पीले पानी अरे छाड़िया मो बाप घरे पोड़ा मुह मते आज भितरे जहा लेखा थिब मो कपाळ रे ताहा करिबी भोग देहु छाड़ी जीव चिंता रोग रे ताहा करिबी भोग आलो गुरस्थ भारी जा कळी ऋषिंकर साध देख दुहाई पुणी सकाळ मेघ दोलिलो देख छेली लढाई काम थोड़ा आरंभ बुड़ाइलो देख छेली लड़ाई हेलो झियो हां शांति तो पूछा सुझा कलानी थोड़ा राजी की तासरे पड़ी जा ना ना साबु आहुर गुडे क्वेश्चन अछि पचारिबार अछि पचारिबु हां हां पचारि थाले अरे सुन मो कथा उत्तर देबे नेउछि रे तोर खातर मते देबुटी छाड़ पतर रे अरे इतर तुंडा मोर मिलिबे सतर गंडा रे अरे इतर तुंडा ओत केला अरे ताकू के बुझे सुझे कि नहीं गले सिना से राजी होंता बुझे न पड़ियो हां हां आलो एकाठी सुनते पाद न लागे कि तते कहिबी भेद न बाछिबी मु मलुख कुदलो छेद पासोरी पका किया राई देवा जीवन कालो खेद पासरी पका अरे कामिनी कांचन परी साईती रखिले न जाए चोरी पछे लागे नाही धरा धरी रे सेठी नाही पोलिसी खाली खंजरे हुए नालिसी रे सेठी नाही पोलिसी आलो तुही मोर जज कोट नालिसी करी तोर निकट एबे क्षमा परे सिर काटलो नेई केई बासरे तोते बांधिबी बाहु पासरे लो नेई केली बासरे ओ झियो हां शांति तते एते प्रकार बुझेलानी तो जा तास्ते राजी ही पड़ी ना ना जा तापर मोर संदेह हेउची संदेह होची हां हां अच्छा अच्छा ओत केला अरे से पुणी कोन तो ऊपर संदेह करणी बहुत केलुनी
उत्केला ताले केउ परि जिबु जदि तो विवाहर विषय ठीक ठीक करी कहि देबु तेबी तो संगे मु जिबी नहले कदा भी जिबी नहीं ओ शांते उत्केला से कोइ तो बाहागर विषय कहली जाई जिबी अरे से जदी कहूची ताले तू कह आ कोन करू मु तो पिला बेले भाई थिली भाबे भी कहू भाबिया कह आ कोन करू ताले कहू सुन हां हां हेलो सुनलो केलुनी सुनो जेबे पचारिलु विवाह विधान मु तो आगे कहिबी पुणलो पुष मासरे तते विवाहेली पूर्ण मार रते लो पुष ମାସରେ ତୋତେ ओ सांदे ओ झियो पुष मासे तो कोनसी विवाहर नाही नाइ पौष मासर विवाह आमे सुनु से को मासरे बाहाइला मु कहूची सुनो कहलु अरे केड़ा तू होइलु बाई पुष मासे विवाह लग्न तो नाही राजा अभिषेक हेला काहि रे मिछ कहिलु केड़ा माघ मासे विवाह घर हेला रे मिछ कहिलु केड़ा उत्केला अरे तू कहलु पिला बेले विवाह आइथलु जदी तोर मने नाही से कथा कहि थांतु आ मिछ कथाडा कहि कहउछु काई मिछ कथा कहिबो पौष मासर तो कोठी विवाह आमे देखिनु सुननु नाही ना मु सेटा पौष मासरे बाहागर होइतला अच्छा ताले कोन आउ तापर को नेथलु सब कहलु कहू सुनो हेलो गुआ को सदाड़ी धाड़ी केते नेइथिली मसाला सिड़ी हेलो गुआ को सदाड़ी धाड़ी केते नेइथिली मसाला सिड़ी केते घर देइथिली पड़िलो चंद्र उदिया जाली ତୋତେ ବିବାହ ପରା ହୋଇଥିଲି ଲୋ ଚନ୍ଦ୍ର ଉଦିଆ ଜାଳି अरे गछकु उठई साप देखि नाउ चंद्र उदिया रूप तते न मिले नड़िया सिपरे केते करू तू गेला तोर मुंडकु न मिले तेलरे केते कहू गेला उत्केला अरे से झियो कहूची कहला एते अभाव रे अछि से जे माने तेल टिके लगेउ पाउनी एते आडंबर रे बाहर निथला बोली कहूची कोन मु तेल लगेब पाउनी हां हां ताले कहू सुनो कहलु हेलो सप छाड़ी गला काटी जेउ दिन तते विवाह होईची केते नेई खिली घोड़ा हाथी लोबर जाति अनेक तोर भाई कुकुथिला सख लोबर ଜାତି ଅନେକ हेलो झियो हां शांति कहला बहुत प्रकार बरजाति नै थिला बहुत साज सजर जाइथला बोली कहूची हेरा डाहा मिछ कथा रा कहूची कहलु ताले सत कथा कहलु अरे सुनो सुनो रे को जाति पाली था गध डाळ कुती ताकू बोलू थाऊ घोड़ा हाथी रे बर जाति तो बाप तोर मा ମୁକୁଥିଲା ଶଙ୍ଖରେ ବର जाति तो बाप उत्केला अरे कोन तम जाति समाज रे रोक अछु कि तू नाही तो कहला बरजाति सब जागा तांका परिवार जाइथिले आ केही जाय नथिले बोली से कहूजी हां हां ताले मु कोन कहू सुनो कहलु हेलो बाउंस मारई गजा जेउ दिन तते होइली विवाह मु तो बजाए टेली बाजा लो ढोल जोड़ी ना गड़ा ସ୍ୱର ବହୁରି ବଜାଏ ପରା ଲୋଢଲ ଯୋଡ଼ି ନାଗରା हेलो झियो कहला बहुत प्रकार बाजा नैथिला बोली कहूची बाजा से जहा सब कहूची जहा मिछ कथा रा कहूची मिछ कथा से कोन कोन नेइथिला कोन करूथला मु कहूची सुन कहलु अरे केड़ा तू गालुआ जाति तो बाप बजाए नाउ धुडुकी तू तो नचाउ थाउ गुडुकी रे बाजा पाइलु काहू ତାହା ମୋ ଆଗେ ବଢାଇ କହୁ ରେ ବାଜା पाइलु काहू उत्केला अरे जो घोड़ी की बाजा नैथिलु कहूची से झियो घोड़ी की बाजा सिना भिक्षा मागिया को जानती तू कोन बाहर नैथिलु ना भिक्षा मागिया को जाइथिलु ना ना सेटा गुडी बाजा नो आउ सेटा चांगू बाजा ओइ जे चिन्हि न पारी केमती कहूची ताले आउ कोन नैथिलु कहलु कहू सुनो अला आहुरी कथा ए सुनो जेउ दिन हेला विवाह विधान केते नेई थिली छड़ बाण लो चंपा हाबेली होई दुलु दुलु कंपुथिला महिलो चंपा हाबेली होई हेलो झियो
ସେ କହିଲା ଏତେ ବାଣ ନେଇଥିଲି ଯେ ସେ ସବୁ ତାଙ୍କ ଗାଁ ଲୋକ ବନ୍ଦ କଲେ ପଡେ ଉଠେଇଲା ଖାଲି ଗାଁ ବାଣ ବାଣ ନବାର ତ ଦୂର ସେ ଶାନ୍ତି ଦେଖି ତାକୁ ପଚାରିଲେ କହିଲୁ କହିଲୁ ତାହେଲେ ଆରେ କେଡ଼ା ତୁ 6 ଟଙ୍କା ଦିନେ ଦେଖି ନାହୁଁ ତାଳ ଫଟକା ଗଛ ବାଣ ଅଟେ ବେଶୀ ଟଙ୍କାରେ ବାଣ ପାଇଲୁ କାହୁଁ ତାହା ମୋ ଆଗେ ବଢାଇ କହୁରେ ବାଣ ପାଇଲୁ କାହୁଁ ଆଲୋ ତୋ ବାପା 16ଟି ଥିଲା 6 ଟଙ୍କା ମୋ ଠାରୁ ନେଲା ମତେ କେତେ ହିନି ମାନ କଲା ଲୋ ତୋର କୁଡ଼ି ଚାଟୁରୀ ମଧୁ ସଜା ଦେଇଥିଲା ପାରିଲ ତୋର କୁଡ଼ି ଚାଟୁରୀ ହ୍ୟାଲୋ ଝିଅ ହଁ, ଶାନ୍ତି। ସେ କହୁଛି ତୋ ବାପା ତାଠୁ ପଇସା ନେଇକି ତତେ ବିକ୍ରି କରିଦେଇଛି ବୋଲି ମୁଁ କାଇଁ ମୋ ବାପା ମତେ କାଇଁ ତାକୁ ବିକ୍ରି କରିବେ ମ ହେଲେ କଣ ହେଇଥିଲା ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ କହିଲୁ କହିଲୁ ଆରେ ମୋ ବାପଟି ମହାଜନ ଦେଇଥିଲା ତତେ କନ୍ୟା ଦାନ ଏବେ କି କହୁ ମୂର୍ଖ ଜ୍ଞାନ ରେ ଆରେ କାଳିଆ ଭୁଆ ତୋର ମୁଖ ନ ଚାହିଁଲା ବାରେ ଆରେ କାଳିଆ ଭୁଆ କେଳା ଆରେ ଏଇଟା ଯୋଉ କହୁଛୁ ଏଇଟା ତୋ ନିଜ ବାହାର ନା ଆଉ କାହା ବାହାର ଦେଖିକି କହୁଛୁ କହିଲୁ ହଁ ତାହେଲେ ଆଉ କଣ ନେଇଥିଲୁ କହିଲୁ ଆଲୋ ତୋ ଭାଇ ନାମଟି କାଲା ବାଟରୁ ବରଣ କରିନେଲା ମତେ କେତେ ହିନି ମାନ କଲା ଲୋ ତୋର ସାନ ଭଉଣୀ ଦେଇଥିଲା ଛେନା ପଣା ଢାଳିଲ ତୋର ସାନ ଭଉଣୀ ହ୍ୟାଲୋ ଝିଅ ତୋର ଗୋଟେ ସାନ ଭଉଣୀ ଅଛି କଣ ଦିଶୁ ନଥିଲା କି ଦିଶୁଛି ନା ଆଉ କଣ ସେ ପଣା ଥୁଆ ହେଇଥିଲା ପିଇବାକୁ ସର୍ବତ ସବୁ ଢାଳି ଦେଲା ବୋଲି ସିଏ କହୁଛି କାଇଁ ଢାଳିବ ଇଏ ଯାହା କହୁଛି ସବୁ ଯାହା ମିଛ କଥା ଥାନ୍ତି କୋଉଠି ଶିଖିଛି କି ଜାଣି ଆଚ୍ଛା ତାହେଲେ କହିଲୁ ସତ କଥା କହିଲୁ ଆରେ ମୋ ଭାଇଟି ଦୂରଜନ କରିଥିଲା ତତେ ସେହି ନିମାନ ବଡ ବୋହୁ ମୋଡିଥିଲା କାନରେ ମୋର ସାନ ଭଉଣୀ ତତେ ଫିଙ୍ଗିଲା ଗୋବର ପାଣିରେ ମୋର ସାନ ଭଉଣୀ କେଳା ଆରେ ଭଲ ସମ୍ମାନ କଲେ ଶ୍ୱଶୁର ଘର ତତେ ଆଉ କଣ ଗୋବର ପାଣି ଗୁରା ତ ଉପରକୁ ଜାଡ଼ି ଦେଲେ ବୋଲି କହୁଛୁ ଗୋବର ପାଣି ନୁହଁ ଆଉ ଏଇଟା ହଉଛି ହଳଦୀ ପାଣି ଓହୋ ତାପରେ କଣ ହେଲା କହିଲୁ କହୁ ଶୁଣ ଆଲୋ ନିଶି ଗଲା ଚାନ୍ଦ ପାଇରାଗ ହୋଇ ମୁଁ ତ କହିଲି ଧାଇ ତୁ ତ ଅଇଲୁ ସଙ୍ଗେ ଗୋଡ଼ାଇଲୁ ବଳେ ଧଇଲୁ ହସ୍ତ ତୋତେ ଦେଇଥାନ୍ତି ଛାଡ଼ ପତ୍ର ଲୋ ବଳେ ଧଇଲୁ ହସ୍ତ ହ୍ୟାଲୋ ଝିଅ ଏତେ କଥା ଯାହା କହୁଥିଲୁ ସବୁ ତୋର ସମ୍ମାନ ରହୁଥିଲା ଯଦି ତାକୁ ଅସମ୍ମାନ କଲ ସିଏ ତ ଫେରିକି ପଳେଇ ଆସୁଥିଲା ତୁ କଣ ଧାଇଁ ଧାଇଁ ତା ଗୋଡ ହାତ ଧରିକି ଆସିଲୁ ବୋଲି ମୁଁ କାଇଁ କହୁଛୁ ତା ପାଖକୁ ଧାଇଁକି ଯିବି ମ ଆଉ? ତା ବାପା ଆସି ମୋ ଗୋଡ ଧରିବାରୁ ମୁଁ ତାଙ୍କ ଘରକୁ ଯାଇଛି କହିଲୁ ତାହେଲେ କହିଲୁ ଆରେ ରାଜି ତ ନଥିଲି ମୁଇଁ ତୋ ବାପ ମୋ ଗୋଡ ଧଇଲା ଯାଇ ମତେ ଆଣିଲା କାନ୍ଧେ ବସାଇ ଦ୍ୱିଜ ରାମଚନ୍ଦ୍ର ଏ ଭାଷେ କେଳା ବୋଲେ ଚାଲ ନିଜ ଦେଶେ ଦିନ ନିଜ ଏ ଭାଷେ କେଳା ଆରେ ତାକୁ ଏତେ ବାପା ଭାଇ ସବୁ ଗୁଡା ଗାଳି କରି କହିଲୁ ବୋଲି ପୁରା ମୁହଁ ଶୁଖେଇକି ରହିଲାଣି ତାକୁ ଟିକେ ସିନା ବୁଝେଇ ସୁଝେଇକି ନିଅନ୍ତୁ ହଁ ହଁ ଆମ କନକ ଲତା କିମ୍ପାଇ ବସିଛୁ ନୁଆଇ ମତା ନାଗରିଲ ହସି ପଦେ କହ ମତେ କଥା ନାଗରିଲ ଦିନେ ମଲ୍ଲି ଫୁଟିଲା ତୋହର ମୋହର ଭାବ ତୁଟିଲା ନାଗରରେ ମତେ ବିରହ ବାଧା ଘଟିଲା କର୍କଟ ଗାତ ତୁ ଅଟୁ ମୋହର ପ୍ରାଣ ସଂଗାତ ନାଗରିଲ କାହିଁ ହେଉଛୁ ନିଶୁର ଚିତ ନାଗରିଲ ମଲ୍ଲି ଫୁଲ ଦିଶେ ଗୋଲା ଆଉ ତୁମ ସଙ୍ଗେ ଗେଲା ନାଗରରେ ମୋହ ପ୍ରତି ତୋର ଆଶା ଛାଡ଼ ନାଗରରେ ଚାଉଳ ଭାଜି
ଅଛି ତତେ ବୁସମ ଝାଇ ନାଗରିଲ ଥରେ ପ୍ରେମରେ ନିୟମ ଯାଇ ନାଗରିଲ ହଟେ କେ ତକି ତୋର ମୋହର ଭାବ ଏତିକି ନାଗରରେ ଆଉ ନ ଭୁଲା ମୋର ମତିକି ନାଗରରେ ସନ୍ତବା ମହିଳା ତୋ ମନକୁ ଆଉ କିଏ ମହିଳା ନାଗରିଲ ସତ କହରେ ବହି ମହିଳା ନାଗରିଲ ଫୁଟିଛି ସଦା ବେହାର ଏରେ ହାଲପ ହୋଇବ କାହାର ନାଗରରେ ମୋର ସଙ୍ଗେ କରିବ ବେହାର ନାଗରରେ ଚଢ଼େଇ ଧଇଲି ତୁ କହିବାରୁ ସିନା ମୁଁ କହିଲି ନାଗରିଲ ରମନକୁ ଲଇଲି ମନରେ ଫୁଟିଛି କିଆ ତୋହର ମୁହଁରେ ଜଳନ୍ତା ନିଆଁ ନାଗରରେ ଆଉ ତୋ ସଙ୍ଗେ ଯିବି ମୁଖିଆ ନାଗରରେ ଆମ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଜନ ବୁଦ୍ଧାରେ କାହିଁକି କରୁଛୁ ମାନ ନମରିଲ ମୋର ନିବେଦନ ନାଗରିଲ ଶହେ ରସିକ ବନ୍ଧୁ ଛୁଡ଼ାଇବା ପ୍ରେମ ସିନ୍ଧୁ ନାଗରରେ କବି ହମିଦ ଗୀତରେ ବନ୍ଧୁ ଝିଅ ଯା ଏଥର ମେଳ ମେଳ ହେଇ ପଳେଇ ଯାଉ କଳିଆ ଆସୁଛୁ ତାହେଲେ